हेलो अस्सलाम वालेकुम। सभिनी मुंहिंजनि भाइरनि भेनरुनि खे मुंहिंजो सलाम। जीअं त तव्हां सभिनी खे ख़बर आहे त बारिशुनि जो मौसमु आहे ऐं तमामु घणियूं बारिशूं पयूं आहिनि। कराची जा हालात एॾा ख़राबु आहिनि, सो इन करे लाइट कोन हुई, बिजली कोन हुई। हींअर सुबुह आई आहे, नेट कोन पियो यूज़ थियो, थोरो घणो थियो थिए। हींअर जॾहिं मूं FB यूज़ कई आहे त मूं कुझु वीडियोज़ शेयर कयूं आहिनि पंहिंजी फेसबुक ते। मूंखां त ॾिसूं नथियूं थियनि अहिड़ी वीडियोज़, मतिलबु आउं ॾिसी नथी सघां। ऐं ॾाढो ॾुख ऐं अफ़सोस सां चवणो थो पवे, मतिलबु कंहिंखे चइजे, ॻाल्हि हिते ई अची थी बीहे त कंहिंखे चइजे। मूंखे लफ़्ज़ कोन था मिलनि। जेका काथे जी हालत आहे, आउं कराची रहां थी, मुंहिंजो पंहिंजो नंढिड़ो घरु आहे। 2-3 ॾींहं लगातार बारिश थी ऐं लाइट कोन हुई, पाणी कोन आयो, एॾी परेशानी थी। हीअं जेके मूं वीडियोज़ ॾिठियूं, जेके मां शेयर कयूं, काश आउं उन लाइ कुझु करे सघां। काश असांजी हुकूमत जो उते ध्यानु वञे, काश इहा ब्लेम गेम ख़तमु थी वञे। सो चवंदा आहिनि त हिमत मर्दा मदद ख़ुदा, पंहिंजी मदद पाण करियो। मूंखे त तव्हां सभु सुञाणो था, रियाना तबस्सुम आर्टिस्ट रही चुकी आहियां। 5 साल पहिरीं मूं लेफ्ट कयो आहे। सोशल मीडिया ते आहियां, बाक़ी आउं TV खां आउट आहियां। सो प्लीज़ आउं तव्हांखे रिक्वेस्ट थी करियां, हमेशह ईअं ई थियो आहे, केतिरा बि असांजा पाण में इख़्तिलाफ़ात हुजनि, कुझु बि हुजे, पर जॾहिं बि असां ते मसइला मसाइल आया आहिनि, परेशानी थियूं आहिनि, त असां पंहिंजा आवाम पंहिंजा मसइला पाण हल कयूं। ख़ुदा र प्लीज़ तव्हां खां जेतिरो थी सघे, जेतिरो तव्हां करे सघो था, त उन्हनि ग़रीबनि जी मदद करियो। मूंमें हींअर हिमत न आहे त आउं तव्हां सां वधीक कुझु ॻाल्हाए सघां। अलाह साईं खां दुआ घुरां, अलाह साईं खां दुआ ई घुरी सघां थी। प्लीज़ पंहिंजी मदद पाण करियो। हमेशह ईअं थियो आहे, जॾहिं बि असांजो को ॾुखियो वक़्तु आयो आहे, का परेशानी थी आहे, को मसइलो थियो आहे, त अवाम ई हिक ॿिए जी मदद कई आहे। ओॾीमहिल असां इहो न ॾिठो आहे केरु सिंधी आहे, केरु पंजाबी आहे, केरु पठान आहे। असीं मुस्लमान आहियूं, पाकिस्तान असांजो आहे, असीं हिकु आहियूं। मुंहिंजी अपील आहे, जंहिंजे ताईं जेको जेको माण्हू मुंहिंजी इहे वीडियो ॾिसी रहियो आहे, ऐं अपील थी करियां गवर्नमेंट खां, अपील थी करियां सिंध हुकूमत खे, ऐं अपील थी करियां प्राइम मिनिस्टर खे, ख़ुदा जे वास्ते हिननि ग़रीबनि ते रहम करियो, जी मदद करियो। तव्हां सभिनीनि खे रिक्वेस्ट थी करियां, तव्हां सभिनीनि खे जेके हींअर मूंखे ॾिसी रहिया आहिनि, जेके ॿुधी रहिया आहिनि, जिन ताईं मुंहिंजो इहा आवाज़ु वञी रहियो आहे, तव्हांखां रिक्वेस्ट थी करियां, मुंहिंजी अपील आहे गवर्नमेंट खे
पोइ वक़्तु सिंध गवर्नमेंट आहे, PTI जी गवर्नमेंट आहे, अपील करे रही आहियां, प्लीज़ हिननि ग़रीबनि जी मदद करियो, प्लीज़ ख़ुदा रहम करियो। तव्हां हींअर हिननि माण्हुनि ते रहम कंदव त अलाह साईं, असांजो ईमान त आहे न, असां मुस्लमान त आहियूं न, त अलाह साईं तव्हां ते बि रहम कंदो, कीअं बि करे हिन ग़रीबनि जी मदद करियो। बसि मूंखे सिर्फ़ु इहो चवणो हुयो।